अथ श्रीनवमङ्गलीस्तोत्रम्। कात्यायणी महामाये भवानी भुवनेश्वरी, संसारसागरे मग्नात् उदरश्रीकृपामयी। धन्योऽहम् अतिभाग्योऽहं भावितोऽहमात्मभिः, यत्पृष्टं सुमहत्पुण्यं पुराणं वेदविधृतम्। नमो देव्यै प्रकृत्यै च विधात्र्यै सततं नमः, कल्याण्यै कामदायै च वृद्ध्यै सिद्ध्यै नमो नमः। सच्चिदानन्दरूपिण्यै संसारारणये नमः, पञ्चकृत्यै विधात्र्यै च भुवनेश्वर्यै नमो नमः। क्रीडा ते लोकरचना सखा ते चिन्मयः शिवः, आहारस्थे सदानन्दः वासस्थे हृदयं मम। नमः शिवायै कल्याण्यै शान्त्यै पुष्ट्यै नमो नमः, भगवत्यै नमो देव्यै रुद्रायै सततं नमः। जय जय जयाधारे जयशीले जयप्रदे, यज्ञसूकरजाये त्वं जय देवी जयावहे। सुखदे मोक्षदे देवी प्रसन्ना भवसुन्दरी, पुष्पसारानन्दनीये तुलसी कृष्णजीवनी। नमस्ते तुलसीरूपे नमो लक्ष्मी सरस्वती, नमो दुर्गे भगवती नमस्ते सर्वरूपिणी। इति श्रीनवमङ्गलीस्तोत्रं सम्पूर्णम्।